निराशी से पैसे नहीं मिलत हे। अच्छा। मोला चाहिए, मैं बोला तो। ठीक है। बोला भारत माता की जय। सगली फसली का समान मस्त। बस खलक के हवाई। ये दे सब चीज माढ़े में, कोई चीज के कमी नहीं, हर चीज में माढ़े रहिथे। हाँ। ये हमन मइके जात हन, हैं? ये ससुराल जात हन, एकर मइके जात हन। त आज अपन मइके जावत, महूँ बइहा गेंव सही एखर संग, संगवारी हो। त आज हमन ह जात हवन शादी म, त रस्ता म रुके हन पानी पिए बर। त गंगमली के पेड़ हे, कतना फरे हवय, ये देखो कतना फरे हवय भैया सही म। आय, टोर के खाए नहीं सकन, त वीडियो बना लेन। अब सीधा पहुँच के मिलबो संगवारी हो आप मन ला। त झोड़ा झांगड़ धरेन बहुत कन। अब चलो सीधा उहें जाके मिलथन। भाई के तुमन जावा, मैं ही में छइहा म हवा। चलो। मोर बर तो रुक जाओ। तो संगवारी हो, पेड़ के छइहा में चल दिन, मेरा मोर छोड़ दिन भुला गे रहिन, तैसे लगथे, जाके पूछत हूँ, रुक जा। अतका दूर हम रेंगवा दिन, एक तो खरे में झनिया गर्मी लग गए, जाए टाइम कैसे छोड़ के रेंग देस मोल भैया? ससुराल जाहूँ कहिस त छोड़ दे हमन। तोर ससुराल के बात करे हम, ससुराल तोरे, मइके मोरे, मोर छोड़ के गाड़ी रेंग दिन, पीछे के सीट खाली है, पते नहीं है। चलो। चलो। त संगवारी हो, हमन ह पहुंच गेन फल फूल के दुकान। त फल फूल एदे लेवत हमन संगवारी हो, अउ एदे लइका मन ह चॉकलेट खाबो रे, खाबो, खाबो, ऐसे के रिसाए हवय। त एदे कलिंदर ह तौलत हवय भैया ह संगवारी हो। त एदे अब मैं ह रखत हवं थैला म, ओखर बाद तहाँ फिर हमन ह जाबो संगवारी हो। त संगवारी हो, एदे फल फूल हमन ह ले डरेन, त सब झन फल फूल खावत हे संगवारी हो। एदे एक झन देखव, चाचा एक झन खड़े दुकान म, तेन ह विमल खावत हे। त एक झन भाई मिलिस संगवारी हो, त ओ का बोलिस समझ नहीं आइस, मगर अच्छा लगिस सुन के। यहाँ सीधी रोड। हाँ। आया नहीं है, पड़ैया से मुरली से प्रतापपुर। रोड प्रतापपुर। यहाँ सीधा नहीं है भैया, पूरा सीधा मोरो, मोरा तो बोलता नहीं है। ना। और निराशी से पैसे नहीं मिलते। अच्छा। मोला चाहिए, मैं बोला तो। ठीक है। बोला भारत माता की जय। तो संगवारी हो, फल फूल के दुकान म हमन ह बैठे हवन, पापा मन आवत हवय लेगे बर, सामान ज्यादा होगे, देखत नहीं बनत हे, गाड़ी छोटे हवय त लइका मन ह एते अउ अगोरत हवन हमन, पापा के इंतजार करत हवन, पहुंचने वाला हवय ओमन ह शायद। सगली फसली का समान मस्त। बस खलक के हवाई। करई को नाचा खोली। बढ़िया। देखो, थोड़ा ऊंचा होई ना। ये ऊंच हो गए, ये ऊंच हो गए। ये दे सब चीज माढ़े में, कोई चीज के कमी नहीं, हर चीज में माढ़े रहिथे। हाँ। साग सब्जी, तेल वगैरह सब। बढ़िया, सब सामान सगली भाजी का से एक संगे खाना पीना। अब वही बोल, तू ही मोला उल्टी देथे। हाँ, हाँ। दिनेश महीना। त ये देखो संगवारी हो, मोर नानी सास के घर कतका अच्छा दिखत हवय। छोटे से हे संगवारी हो, मगर बहुत अच्छा सजा के रखे हवय नानी ह। कैसे से कहाँ चलते आना? आता नहीं, तो प्लेट में निकाला था। नानी के संगवारी हो, नानी ह खाना बनाए बर जात रहिस हे, त मत बनाए, अइसे कहिके मना करे हवं। देखथस? दिनेश, गिलास लाना, प्लेट तो तुमरे घर हे। प्लेट हा। प्लेट, प्लेट देख के है तो। एक ठन जाली वाले हा। त संगवारी हो, बहुत दिन के बाद हमन ह आए हवन, त नानी देख के खुश हो गिस हे। एदे मम्मा मन ह घलक हवय, त बिचारी नानी ह ठंडा उंडा का का एदे मंगा डले हवय, खा पी के जाही कहिके।